कौन सी मेरी फोन लागल जानते अपना लाइक का बुलेट लिया उनका इसलिए आपके लिए छोट मोट गिफ्ट एगो किन लीहा सूट बूट नीमन पहिन लीहा छोट मोट गिफ्ट एगो किन लीहा सूट बूट नीमन पहिन लीहा कटब अपने हाथे केक मुंह में खियाई गाल पे लगाई मनतावे बर्थडे 18वां घरवा जान हो जरूर आई हा होई हो तो खाके जाई हा। बहुत जबरदस्त वीडियो लाता और एक अलग टाइप के गाना भाई के खाके जाई हा। हर जगह चेंज हो रहा बा ड्रेस चेंज हो रहा बाटे सेल्फी दिखा दो कमाल के बाटे कैमरा रवि पंडित है कमाल का ड्रेस चेंज हो गया अभी के फुसिलौले बानी फ्रेंड हवा बतौले बानी संगे वाला सेल्फी 2 दिन पहिले देखौले बानी अभी के फुसिलौले बानी फ्रेंड हवा बतौले बानी संगे वाला सेल्फी 2 दिन पहिले देखौले बानी इलो बर्थडे चांस तारे सबको के जाई हो जानी तू ल जाई हो मनतावे बर्थडे 18वां घरवा जान हो जरूर आई हो हई हो तो खाके जाई हा। पार्टी रोकला मैं बर्थडे पार्टी नाइट में ऑल स्टिंग आ गए भाई बर्थडे पार्टी में खाइए लेके पड़ेगा बोले लेके चला ही पड़ेगा जल्दी तो ले ले नहीं कॉफी वालो खाके गाड़ी का बना हो ड्रेस अच्छा लगा बोतल में परोस के हम हाथे से खियाई लव वाला सब बात पवन हो बताई बोतल में परोस के हम हाथे से खियाई लव वाला सब बात पवन हो बताई बिहारी मन के श्रद्धा पुराई हो जियादा जुड़ाई हो मनतावे बर्थडे 18वां घरवा जान हो जरूर आई हा हई हा तो खाके जाई हा खाके जाई हा। तो जौन बात बाटे के शुरू में हम एगो बात कहनी है कि खा के बात चल रहा बाकी का खा के चाहिए बर्थडे में तो केक खाए तब लास्ट में पता चला कि का खाए खाती आई रहो फोन सिंगाई ना भाई ठीक बा वीडियो ठीक बा और देखल जाओ तो मतलब एगो कपल का ई गाना बनल बा जान हो जरूरी है लड़का भी अपन बर्थडे पार्टी में ई गाना के यूज कर सकता है लड़की भी अपन बर्थडे पार्टी में गाना के यूज कर सकता है इतना जबरदस्त मतलब अलग बाटे अलग बाटे मुझे लगता है भोजपुरी में सब पहला बार ऐसा सॉन्ग बनल बा बर्थडे की जोड़ी भी काफी अच्छा लोग पसंद करता है मॉडल के साथ बहुत बढ़िया क्या नाम बाटे कुछ शायद मधु कुछ लिखा है एक आदमी अच्छा कंफर्म नहीं है मतलब कहल जाओ आप लोग के नाम पता हो भैया मॉडल के नाम का तो कमेंट में आप लोग खातिर आप लोग भी थोड़ा मेहनत करिए आप लोग खातिर सवाल बाटे और
बात के लिए रिव्यू का बाटे रिव्यू ये बा कि जो गाना में चाहे पवन सिंह के एक्सप्रेशन में खास तौर पर चाहे फोन पे बतियाओ तो एक्सप्रेशन देखे बा तो एक्सप्रेशन पवन सिंह के लाजवाब एक्सप्रेशन किंग कहल जाला पवन सिंह तो एक्सप्रेशन पवन सिंह के लाजवाब बा और लड़की के भी जो ना कहल जाला कि बात करिए गाना फोन पर बातों करे के बा डांसो करे के बा हलचल होके के चाहिए शरीर में तो बड़ा ही जबरदस्त होके एक्टिंग करे बड़े जो गाना में मॉडल रही एक्सप्रेशन होके ड्रेस तो मतलब जो गाना ऐसा मैटर पे बा कि एक्सप्रेशन डांस होता तो महत्व बा बहुत गाना लेकिन स्टोरी का चल रहा था ए पे महत्व बा जहां तक देखी सबसे अच्छा लागल है कि जो एगो सीन बा बिल्डिंग पे छत पे बात कॉलिंग पे हो रहल बा कैमरा जो लेके शूट करत आ रहल बा है कमाल जोन की हमनी के हॉलीवुड या साउथ फिल्म ऐसा कुछ सीन देखे सबसे बड़ी बात बा कि जो गाना में मुखड़ा होके अंतरा होके जोन बात कहल जात ऊपर वीडियो भी फरमावल कि भाभी के सब हां भाभी के पूछ लेले बानी सेल्फी देखले बानी और बहुत बढ़िया बढ़िया लोकेशन होके ड्रेस के देखल जाओ तो ड्रेस भी बड़ा बढ़िया बढ़िया जो कि पवन सिंह भी पहनले बड़े मॉडल भी पहनले बड़ी बाकी के भी सीन देखा आजकल के पवन सिंह के वीडियो में क्वालिटी जबरदस्त बाटे मत करे एकरा पर हम तो जो रेटिंग पूछल जाला हम रेटिंग 5 में से 5 कौन अगर हम रेटिंग तोड़ फाड़ फोड़ देता रेटिंग वीडियो जबरदस्त क्वालिटी बाटे कैमरा एंगल सबसे खास डायरेक्शन जबरदस्त ये पवन सिंह भी हर गाना में रहले जितना भी वीडियो बने लेकिन सबसे खास बात बा हमनी के सबके तारीफ करे के चाहिए डायरेक्टर के डायरेक्टर बड़े काहे कि देखो पवनी सिंह रवि पंडित जी बड़े हां रवि पंडित कमाल के डायरेक्शन अब बताओ हम बताते नहीं पवनी सिंह और हर गाना गावेले लेकिन 10 में से 4 गाना फ्लॉप होला पवनी सिंह हर वीडियो में काम करे लेकिन कोनो का वीडियो फ्लॉप हो जाला तो मेन बात पवन सिंह तो पवन सिंह है ही लेकिन डायरेक्टर म्यूजिक डायरेक्टर राइटर पर डिपेंड करेला कि कोई सा गाना बा पवन सिंह के चीज खराबो होके तब हमनी के पसंद करता ई पवन सिंह हमनी के दिल में बा लेकिन और लोग के मेहनत में दिखता डायरेक्टर के मेहनत दिखता अभी तो मैं कुछ ज्यादा खास डांस ना रहे लेकिन फिर भी जो फिल्मावल गइल बा बहुत जबरदस्त वीडियो बा तो यदि आप लोग भी वीडियो देखना चाहते हैं फुल फिगर में तो आप लोग ये ओरिजिनल सॉन्ग के लिंक हम डिस्क्रिप्शन में देले बानी और आप लोग के रिएक्शन वीडियो कैसन लागल अपन जरूर ही कमेंट बॉक्स में बताई जा और साथ ही साथ यही तरी भोजपुरी के हर नया वीडियो का रिएक्शन देखे खातिर तिवारी ब्रदर्स चैनल के जरूर ही सब्सक्राइब कर लीजा और बेल आइकन जी हाँ भैया घंटी वाला बटन में जरूर दबा लीजिए कोनो भी वीडियो में डाली जा तो आप लोगों के पास सबसे पहले पहुंचे तो मिला जुला के बड़ा ही बेहतरीन वीडियो बा जो वीडियो के नाम बा जो वीडियो के बाद जान हो जरूरी है तो आप लोग जाके जरूर देखी जा तो आप लोग से हाथ जोड़ के है नहीं हो रहा बा कि मेहनत आदमी करेला आप लोग खातिर ही सब रिव्यू लेके आवत हैं जा तो आप लोग से रिक्वेस्ट बा कि ज्यादा से ज्यादा शेयर करी जा ज्यादा से ज्यादा कमेंट करी जा और कैसा लागल हमनी के रिव्यू नीचे कमेंट सेक्शन में बताई जा कुछ गलती भी होई अपन भाई दोस्त समझ के जरूर बताएं जा ताकि हमनी कुछ चीज सुधारम जा काहे हमनी के देखी कोशिश अच्छा ही आदमी कर रहल बा अच्छा करेंगे बाकी अगर कुछ गलती मिस्टेक हो रहल बा आप लोग नीचे कमेंट सेक्शन में बताई जा और का पे आप लोग रिव्यू रिएक्शन देखल चाहत नहीं जाना चाहते कमेंट सेक्शन में बताई जा और हमनी के जुड़ी जा हमनी से फेसबुक इंस्टाग्राम हर एक सोशल मीडिया पे जी तिवारी जी के सर्च करी जा पंडित अनिकेत तिवारी के सर्च करी जा लव यू एकता बना के रखी जा बाय बाय टेक केयर जय भोजपुरी।